संसद दा मानसून इजलास औंदे सोमवार थमां होआ करदा ऐ शुरू। सरकार ने कल ऐतवारें सद्दी ऐ सर्वदलीय बैठक। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे भारत आसेआ 2047 तोड़ी विकसित राष्ट्र बनने दा संकल्प दुनिया भर च बने दा ऐ चर्चा दा विशे। चीन ने पैहलगाम आतंकी हमले दी कीती निंदेआ, आखेआ ओह् हर किस्मा दे आतंकवाद दी करदा ऐ निंदेआ। ते जम्मू च महर्षि दयानंद हुंदी 200वीं जयंती पर 2 रोजा सम्मेलन शुरू। लेफ्टिनेंट गवर्नर होरें कीता उद्घाटन। नमस्कार, मैं अंशु शर्मा। डोगरी खबरें च तुंदा स्वागत ऐ। ते हून खबरां विस्तार कन्नै। संसद दे सोमवार शुरू होने आह्ले मानसून सत्र शा पैह्ले केंद्र सरकार ने कल इक सर्वदलीय बैठक सद्दी ऐ। इस बैठक च संसद दे दोनों सदनें दे रमानदारी कन्नै कम्मकाज च सभनें राजनीतिक दलें दा सैह्योग मंगेआ जाग। संसद दा मानसून सत्र इस म्हीने दी 21 तरीक गी शुरू होआ 'रदा ऐ, जेह्ड़ा अगले म्हीने दी 21 तरीक तगर चलग। इस सत्र च केई म्हत्तवपूर्ण विधेयकें पर चर्चा कीती जाग ते केई बिल पास कीते जाङन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे इसलै दुनिया भरै च भारत दे 2047 तगर इक विकसित राष्ट्र बनी जाने दे संकल्प पर चर्चा होआ 'रदी ऐ। भारत दा एह् संकल्प मूल ढांचागत सुविधाएं च बड्डे पैमाने पर सुधार कीते जाने पर आधारित ऐ। प्रधानमंत्री होर दुर्गापुर, पश्चिम बंगाल च कल 5400 करोड़ रपें दी विकास परियोजनाएं गी राष्ट्र गी समर्पित करने मगरा बोला 'रदे हे। उ'नें आखेआ जे भारत दी फैक्टरियां होन जां करसानें दे खेतर होन, हर इक जतन इक्कै संकल्प आह्ली बक्खी ऐ ते 2047 तगर भारत गी इक विकसित राष्ट्र बनाना ऐ। एह्दे शा पैह्ले प्रधानमंत्री होरें मोतीहारी, बिहार च 7200 करोड़ रपें दी विकास परियोजनाएं गी राष्ट्र गी समर्पित कीता ते किश नेईं पत्थर बी रक्खे। कम्मकाजी थाह्रें पर महिलाएं दे कल्याण गी बढ़ावा देने दे मकसद कन्नै शास्त्री भवन नमीं दिल्ली च महिला कर्मचारियें लेई इक सेहत ते फिटनेस सुविधा दा कल उद्घाटन कीता गेआ। विधि ते न्याय मंत्रालय दे राज्य मंत्री अर्जुन राम मेघवाल हुंदी पैह्लकदमी करी शुरू होई दी इस सुविधा कन्नै महिलाएं दे कल्याण आह्ली बक्खी इक म्हत्तवपूर्ण गैं पुट्टी गेदी ऐ। उद्घाटन समारोह च श्री मेघवाल होरें प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे हम फिट तो इंडिया फिट अभियान च इस फिटनेस सुविधा गी इक म्हत्तवपूर्ण योगदान करार दित्ता। उ'नें आखेआ ऐ जे इक सेहतमंद ते समावेशी भारत दे निर्माण च महिला कर्मचारियें दी भलाई बेहतरी गी प्राथमिकता दित्ता जाना बड़ा जरूरी ऐ। केंद्रीय शिक्षा मंत्री धर्मेंद्र प्रधान होरें अज्ज आखेआ ऐ जे 2047 तगर भारत इक विकसित राष्ट्र बनी जाग ते इस लक्ष्य गी हासल करने च हर इक नागरिक गी अपनी भूमिका निभानी होग। मंत्री होर केरल च आईआईटी पलक्कड़ दे 7वें दीक्षांत समारोह च बोला 'रदे हे। उ'नें आखेआ जे देश दे बक्ख-बक्ख सैक्टरें, ट्रांसपोर्ट, आवास, मैडिकल सुविधाएं ते कृषि च विश्व स्तर दे मूल ढांचे दा निर्माण करने च विद्यार्थियें गी अगेत्री भूमिका निभानी ऐ। अंतर्राष्ट्रीय स्तर उप्पर डिजिटल प्रौद्योगिकी च भारत दी लगातार बधा 'रदी उपस्थिति गी उजागर करदे होए श्री प्रधान होरें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर देश भरै च इक व्यापक ते समावेशी सार्वजनिक डिजिटल मूल ढांचा कायम करने दी सोच रखदे न। केंद्रीय शिक्षा मंत्री होरें भारत दी तकनीकी आत्मनिर्भरता ते कृषि च आधुनिक तकनीकें दी बरतून पर जोर पाया। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज इक लेख गी सांझा कीता, जेह्दे च दस्सेआ गेदा हा जे भारत गी नशा मुक्त बनाने च युवा आध्यात्मिक सम्मेलन किस चाल्ली इक मुक्ख भूमिका निभा करदा ऐ। अपनी इक सोशल मीडिया पोस्ट च श्री मोदी होरें आखेआ ऐ जे केंद्री मंत्री मनसुख मांडविया होरें इस लेख च बड़ी स्पष्टता कन्नै दस्से दा ऐ जे एह् शिखर सम्मेलन भारत गी नशा मुक्त बनाने च किस तरीके सैह्योग देआ करदा ऐ। श्री अमरनाथ जी दी पवित्र रमानदारी कन्नै जारी ऐ ते 3 जुलाई गी इस यात्रा दे शुरू होने थमां हुनै तोड़ी 2,73,000 शा मते तीर्थ यात्रियें दर्शन करी लैते न। सरकारी सूत्रें मुजब, भगवती नगर जम्मू यात्री निवास थमां 6365 तीर्थ यात्रियें दा इक होर जत्था अज्ज द'ऊं कानवाएं च सुरक्षा बंदोबस्तें सनै रवाना होआ। पैह्ली कानवाई च 92 गड्डियां हियां ते इक बडलै 3:25 पर 2851 तीर्थ यात्रियें गी लेइयै बालटाल बेस कैंप लेई रवाना होइयां। दूई कानवाई बडलै 3:53 पर निकली, जेह्दे च 3514 तीर्थ यात्री 119 गड्डियें च सुआर हे, जेह्ड़े पैहलगाम बेस कैंप लेई रवाना होए। तोआईं श्री अमरनाथ जी दी यात्रा कन्नै जुड़े दे धार्मिक अनुष्ठान बी जारी न। 10 जुलाई गी भगवान शिव हुंदी पवित्र ध्वजा छड़ी मुबारक दा भूमि पूजन गौरी शंकर मंदर पहलगाम च कीता गेआ। छड़ी मुबारक दे संरक्षक महंत स्वामी दीपेंद्र गिरी होरें अनुष्ठान दी प्रधानता कीती। एह्दे शा पैह्ले छड़ी मुबारक गी दशनामी अखाड़ा श्रीनगर थमां पहलगाम आंदा गेआ ते अनुष्ठान संपन्न होए मगरा वापस भेजेआ गेआ। श्री अमरनाथ जी दी पवित्र गुफा लेई छड़ी मुबारक दी यात्रा 4 अगस्त गी शुरू होग ते 9 अगस्त गी सौन म्हीने दी पुन्नमाशी गी रक्षाबंधन आह्ले दिन छड़ी मुबारक पवित्र गुफा च पुज्जग, जेह्दे कन्नै इस ब'रे दी श्री अमरनाथ जी दी यात्रा संपन्न होई जाग। तोआईं सिक्किम च जारी कैलाश मानसरोवर यात्रा गी नाथुला दर्रे राहें सुचारू ढंगै कन्नै जारी ऐ। अज्ज इस यात्रा दा छेमां काफिला रवाना होआ। हुनै तोड़ी चार काफिलें सफलता कन्नै अपनी यात्रा पूरी करी लैती ऐ ते पंजमां काफिला अपनी यात्रा पूरी करने परैंत वापस सिक्किम आवा करदा ऐ। इस काफिले कन्नै डाक्टर बी तैनात ऐ। पुंछ च इस म्हीने दी 28 तरीक गी शुरू होने आह्ली श्री बुड्ढा अमरनाथ यात्रा लेई प्रशासन ते सुरक्षा एजेंसियें दी तरफा संवेदनशील थाह्रें पर सीसीटीवी कैमरे लाए गे न। एह्दे अलावा बाद्धू सुरक्षा बल बी तैनात कीते गे न। प्रशासन ने यात्रुएं दी सुविधा लेई लोड़चदे प्रबंध कीते न तां जे इस यात्रा गी सुचारू ढंगै कन्नै संपन्न कराया जा। तो जो है श्री बूढ़ा अमरनाथ कुछ ही दिनों के बाद जो है यहाँ पर शुरू होने वाली है। इसी को लेकर जहाँ पर लगातार जो है सिक्योरिटी एजेंसियां जो है लगातार यहाँ पर काम कर रही हैं। 28 जुलाई को श्री बाबा बूढ़ा अमरनाथ की यात्रा शुरू होने वाली है, जिसको लेकर प्रशासन की तरफ से सुरक्षा के पुख्ता बंदोबस्त कर दिए गए हैं। पूरे रास्ते पर सुरक्षा कर्मी मौजूद है और इसी के साथ यात्रियों की सुविधा के लिए इस बार पहली बार यहाँ पे सीसीटीवी कैमरे भी इंस्टॉल किए जा रहे हैं। पूरे रास्तों पे जो सीसीटीवी कैमरे लगाए जा रहे हैं ताकि आने वाले यात्रियों को किसी तरह की कोई परेशानी का सामना ना करना पड़े। मंडी से रमेश बाली, डीडी न्यूज। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें स्वतंत्रता सेनानी मंगल पांडे हुंदी जयंती पर अज्ज उ'नेंगी श्रद्धांजलि भेंट कीती। प्रधानमंत्री होरें मंगल पांडे होरेंगी आजादी दा महान योद्धा दसदे होई आखेआ ऐ जे ओह् ब्रिटिश हुकूमत दे खिलाफ उट्ठी खड़ोते हे ते देशभक्ति ते दलेरी दा प्रतीक बनी गे। प्रधानमंत्री होरें अपनी इक पोस्ट च लिखेआ कि महान स्वतंत्रता सेनानी मंगल पांडे हुंदी जयंती पर उ'नेंगी भावभरोची श्रद्धांजलि। उंदी हिम्मत, दलेरी दी गाथा देशवासियें गी सदा प्रेरणा दिंदी रौह्ग। चेता र'वै जे मंगल पांडे होरें 1857 दी क्रांति शुरू करने च महत्वपूर्ण योगदान दित्ता ते इस क्रांति गी भारत दी स्वतंत्रता दी पैह्ली लड़ाई मन्नेआ जंदा ऐ। चीन ने पहलगाम आतंकी हमले दी निंदेआ कीती ऐ ते क्षेत्रीय सुरक्षा गी बनाई रक्खने लेई आतंकवाद विरोधी सहयोग च बाद्धा करने लेई क्षेत्रीय मुल्खें दा आह्वान कीता ऐ। अमरीका दी तरफा पाकिस्तान स्थित लश्करे तैयबा आतंकी संगठन दे इक सहयोगी संगठन the resistance front गी पहलगाम आतंकी हमले च शामिल होने कारण इक विदेशी आतंकी संगठन दे तौर पर नामजद कीते जाने पर अपनी प्रतिक्रिया प्रकट करदे होई चीनी विदेश मंत्रालय दे प्रवक्ता लिन जियान होरें आखेआ जे उंदा मुल्ख हर किस्म दे आतंकवाद दा विरोध करदा ऐ। The resistance front ने पैह्ले पहलगाम आतंकी हमले दी जिम्मेदारी अपने पर लैती, पर बाद च भारत ते पाकिस्तान बश्कार तनाव बधने कारण अपनी उस जिम्मेदारी गी वापस लेई लैता। जम्मू कश्मीर पुलिस दा काउंटर इंटेलिजेंस विंग इसलै कश्मीर डिवीजन दे च'ऊं जिलें च 10 थाह्रें तलाशी अभियान चला'रदा ऐ। एह् अभियान इक आतंकवादी संगठन दे खिलाफ जारी जांच दे अलावा बन्ने पारै दे चलाए जा'रदे आतंकवादी संगठन जैश-ए-मोहम्मद आसेआ आतंकवादियें दी भर्थी आह्ले मामले दी जांच कन्नै जुड़े दा ऐ। काउंटर इंटेलिजेंस कश्मीर आसेआ पुलवामा जिले च इक थाह्र, गांदरबल च छे थाह्रें, श्रीनगर च इक थाह्र ते बडगाम जिले च द'ऊं थाह्रें पर तलाशी अभियान चलाया गेदा ऐ। परिवर्तन निदेशालय ने टैक कंपनियें गूगल ते मेटा गी ऑनलाइन सट्टेबाजी आह्ली ऐप्स आह्ले मामले च नोटिस जारी कीते न। सूत्रें मुजब, ईडी ने दौनें कंपनियें दे प्रतिनिधियें गी सोमवारें दिल्ली मुख्यालय च हाजिर होने लेई समन भेजे न। ईडी आसेआ ऑनलाइन सट्टेबाजी आह्ली ऐप्स गी चलाने कन्नै जुड़े दे मामले च टैक कंपनियें दी भूमिका दी जांच कीती जा'रदी ऐ। भारत च 56वां अंतर्राष्ट्रीय फिल्म महोत्सव 20 नवंबर थमां 28 नवंबर 2025 तगर गोवा च होग। इस बारे च राष्ट्रीय फिल्म विकास निगम मुख्यालय मुंबई च अज्ज स्थायी कमेटी दी पैह्ली बैठक लग्गी। केंद्रीय सूचना ते प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव, मंत्रालय दे सचिव संजय जाजू, उत्सव दे निदेशक शेखर कपूर, एनएफडीसी दे प्रबंध निदेशक प्रकाश मखदूम ते सीनियर अधिकारियें सनें भारतीय ते अंतर्राष्ट्रीय फिल्म उद्योग दे नुमाइंदे हिस्सा लैता। जम्मू दी स्कॉस्ट यूनिवर्सिटी दे बाबा जित्तो सभागार च महर्षि दयानंद सरस्वती हुंदी 200वीं जयंती ते आर्य समाज दी स्थापना दे 150 ब'रे पूरे होने दे मौके पर दो ध्याड़े चलने आह्ले इक महासम्मेलन दी शुरुआत होई। जम्मू कश्मीर आर्य प्रतिनिधि सभा दी तरफा लोआए जा करदे इस महासम्मेलन दा उद्घाटन लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें कीता। इस मौके पर लेफ्टिनेंट गवर्नर होरें जम्मू कश्मीर च शांति बहाल करने ते तरक्की गी बढ़ावा देने आस्तै शहीद होए दे भारतीय सेना, जम्मू कश्मीर पुलिस ते केंद्रीय सुरक्षा बलें दे जोआनें अधिकारियें गी श्रद्धांजलि भेंट कीती। उ'नें आखेआ जे अजें बी किश ऐसे तत्व न जेह्ड़े आंतकी भाशा बोलदे न, पर पुलिस प्रशासन ते सुरक्षा बलें ऐसे तत्वें खलाफ कानूनी कार्रवाई करियै पूरी चाल्ली शांति बहाल करने लेई प्रतिबद्ध न। समाज सुधार च स्वामी दयानंद हुंदे योगदान दा जिक्र करदे होई उ'नें आखेआ जे आर्य महासम्मेलन नमीं पीढ़ी गी अपनी सांस्कृतिक जड़ें कन्नै जुड़ने ते प्रेरित करने लेई इक मौका हासल कराग। उ'नें वैदिक ज्ञान गी बहाल करने ते इसी स्कूलें दे पाठ्यक्रम कन्नै जोड़ने पर बी जोर पाया। पुलिस, हमारे सुरक्षा बल निरंतर प्रयत्नशील है जम्मू कश्मीर में शांति। मैं बार बार एक बात कहता हूँ कि कोई भी विकास तभी होगा जब शांति रहेगी। जहाँ शांति नहीं होती, वहाँ विकास नहीं हो सकता है। 19वीं सदी में जन्म लेकर के फिर 1875 के आसपास करके फिर से सनातन धर्म की और वेदों की तरफ वापस करके सारे जनता को अभिभूत किया। आर्य समाज के या किसी भी समाज के, भिन्न-भिन्न समाजों के, उनको एकता का संदेश देने के लिए किया है। तो आगे भी कोशिश करेंगे, इस तरह के प्रोग्राम हम करने की कोशिश करेंगे। चीफ सैक्रेटरी अटल डुल्लू होरें अज्ज इक उच्ची सतह दी बैठक च शिक्षा मैह्कमे दी कारकदर्शी दा जायजा लैता। इस बैठक च स्कूली शिक्षा मैह्कमे दे सैक्रेटरी हुंदे अलावा मैह्कमे दे होर दूए बड्डे अधिकारी बी शामल होए। बैठक च शिक्षा लेई लागू कीते जा करदे सुधारें पर बी चर्चा कीती गेई। चीफ सैक्रेटरी होरें सरकारी स्कूलें च शिक्षा दे म्यार च सुधार करने लेई अध्यापकें दी स्कूलें च हाजरी ते पढ़ाई च दित्ते गेदे समें दी निगरानी करने पर जोर पाया। उ'नें आखेआ जे एह्दे लेई सूचना टैक्नोलाजी उपकरण इस्तेमाल कीते जांदे लोड़चदे न। जम्मू कश्मीर स्कूली शिक्षा मैह्कमे ने इक अंग्रेजी अखबार च छपी दी इस खबर गी नकारी दित्ता ऐ जे केंद्री शिक्षा मंत्रालय दी तरफा जम्मू कश्मीर दे स्कूलें च छेमीं थमां 10मीं जमात दे बच्चें लेई संस्कृत भाशा गी जरूरी बनाया जा करदा ऐ। मैह्कमे ने आखेआ ऐ जे फिलहाल ऐसा कोई हुक्म जारी नेईं कीता गेआ ऐ। उ'आं इक गैर सरकारी संस्था दी तरफा लेफ्टिनेंट गवर्नर होरें गी इस बारै इक प्रस्ताव पेश कीता गेआ हा, जिसी लेफ्टिनेंट गवर्नर हुंदे सैक्रेटेरिएट हुंदी तरफा उच्च शिक्षा मैह्कमे गी ते उत्थूं दा स्कूली शिक्षा मैह्कमे गी एह् प्रस्ताव भेजी दित्ता गेआ ऐ, तां जे एह्दे बारे च ओह् अपनी प्रतिक्रिया देई सकन। स्कूली शिक्षा मैह्कमे ने आखेआ ऐ जे स्कूलें ते पाठ्यक्रम च नमें विशे शुरू करने बारै उपयुक्त चैनलें राहें सरकारी सूचना देई दित्ती जाग। जम्मू शैह्रै गी साफ सुथरा ते हरा भरा बनाने लेई चलाई जा करदी मुहिम तैह्त जम्मू म्युनिसिपल कारपोरेशन आसेआ शैह्री जंगलात डिवीजन जम्मू दे सैह्योग कन्नै पीएम श्री केंद्रीय विद्यालय नंबर 2 च बूह्टे लाने दी इक मुहिम चलाई गेई। इस मौके पर कारपोरेशन दे कमिशनर डाक्टर देवांश यादव होर मुक्ख परौह्ने हे ते उ'नें गै इक बूह्टा लाइयै इस मुहिम दा उद्घाटन कीता। उद्घाटन प्रोग्राम च मौजूद स्कूल दे प्रिंसिपल सुनील कुमार यादव हुंदी मौजूदगी च विद्यार्थियें, अध्यापकें ते होर दूए लोकें दी तरफा 1000 बूह्टे लाए गे। विद्यार्थियें गी संबोधित करदे होई डाक्टर देवांश यादव होरें लोकें दा आह्वान कीता जे ओह् पर्यावरण दी सांभ संभाल च अपना योगदान देन। केंद्री इलैक्ट्रानिक ते सूचना टैक्नोलाजी मंत्री अश्विनी वैष्णव होरें आखेआ ऐ जे विकसित भारत दे लक्ष्य गी हासल करने लेई टैक्नोलाजी दे आधार गी बड़ी तेजी कन्नै त्यार कीता जा करदा ऐ। अज्ज बडलै आईआईटी हैदराबाद दे दीक्षांत समारोह च बोलदे होई उ'नें टैक्नोलाजी पर आधारित भारत दे भविक्ख गी उजागर कीता ते विद्यार्थियें गी आखेआ जे ओह् विश्व स्तर दी टैक्नोलाजी ते उत्पादें दा स्वरूप विकसित करन। श्री वैष्णव होरें भारत दे पैह्ले स्वदेशी सैमीकंडक्टर चिप गी इस ब'रे शुरू कीते जाने दी घोशणा करदे होई दस्सेआ जे सैमीकंडक्टर दे छे प्लांट दा निर्माण कम्म जारी ऐ, जेह्ड़े भारत गी इस क्षेत्र च अगली पंक्ति च खडेरी देङन। इस्सै समारोह च बोलदे होई मंत्री होरें रेलवे दे क्षेत्र च कीते जा'रदे सुधारें दा जिक्र करदे होई आखेआ ऐ जे भारत दी पैह्ली बुलेट ट्रेन 2027 च शुरू होई जाग। उ'नें एह् बी दस्सेआ ऐ जे वंदे भारत रेल दे त्रीए स्वरूप दा निर्माण चेन्नई च कीता जा करदा ऐ। That's what we are targeting. We are building more than 1,300 stations, right, complete reconstruction. That is the pace at which we are taking up the stations. Kavach, world's unique automatic train protection system. मौसम विभाग दी सूचना मुजब जम्मू च पिछले 24 घैंटे दौरान बद्धोबद्ध तापमान 35 डिग्री सैल्सियस, जिसलै कि घट्टोघट्ट तापमान 26.6 डिग्री सैल्सियस दर्ज कीता गेआ। डोगरी खबरें च इन्ना गै, देओ इजाजत, नमस्कार।